हम जा कह रहे तुमसे। का कह रहे हैं, बोलो। कि हम तुम्हें बहुत ज्यादा चाहन लगे। सही में? तुम्हाई से। कब से? बिलात दिन हो गए। बिलात दिन हो गए। ऐसे तो कह रहे, सुनो। का कह रहे हैं, बोलो। कि छैला तुमसे ब्याह कराने। कि छैला तुमसे ब्याह कराने। करा रहे। समझ के बताएं। समझ। क्या है? कि छैला तुमसे ब्याह कराने, तुम में मन भर गओ हमार। और धीरज धरे न भीतर बार। छैला तुमसे ब्याह कराने, तुम में मन भर गओ हमार। धीरज धरे न भीतर बार। कि तुमसे ब्याह कराने हमारा मन भर गओ। भर गओ। लेकिन एक तरफा मन भर जाए तो वो बात नहीं जमत। हाँ। बताएं, इसे कह रहे। बोलो। लेकिन गीत से पहले यही लाइन पे 101 मुद्राएं भैया अनिल रजक, बस्तराउन, आशू भाई बमीना, हरप्रसाद भैया नंगारा, हाल निवास कानपुर। 101 मुद्राएं आपकी तरफ से, बहुत बहुत धन्यवाद है भैया। कानपुर से आप लाइव सुन रहे, बहुत बहुत धन्यवाद। सुनो। हाँ। गोरी परी बुलात है काए। काए के? देखो, आज के कल ब्याह तो होने होने हैं, लेकिन तुम ज्यादा अच्छे लग रहे, तुमसे तो मन है कि शादी करें। हम मान रहे हैं, हम अच्छे लग रहे हैं। हाँ। पहले ही से लगा था, हम लेकिन घमंड नहीं करे। अच्छा। लेकिन हमें भी तो तुम अच्छे लगो। अच्छा। बताएं? हम तुम्हें अच्छे नहीं लग रहे। अबे कमी है आधो परखे। हाँ। आधो और परख। बताओ। गोरी परी बुलात है काए, ज्यादा मन में ना उकताओ, तुम में मन नहीं भरे हमार। गोरी परी बुलात है काए, मन में ज्यादा ना उकताओ, तुम में मन नहीं भरे हमार। का कह रहे कि मन नहीं भरो। मन नहीं भरे? लेकिन हमारा हाल का है, सुनो। का है? तुम बिन नींद मोए ना आवे। सही में? तुम्हारी संग। हमारी को मारो। तुम बिन नींद मोए ना आवे और रात करोटन कट जावे। तुम बिन नींद मोए ना आवे, रात करोटन में कट जावे, रात करोटन में कट जावे। के खाबो पीबो मोए न भावे, खाबो पीबो मोए न भावे, तुमसे मन भर गओ हमार। धीरज धरे न भीतर बार, छैला तुमसे ब्याह कराने, तुम में मन भर गओ हमार। धीरज धरे न भीतर बार। हम भले कै रहे हैं। हाँ। लेकिन बोलो। इच्छा तनक न मोरी ऐसी, हमारी नहीं है। नहीं है। कि इच्छा तनक न मोरी ऐसी, गोरी कै रही हो तुम जैसी। इच्छा तनक न मोरी ऐसी, गोरी कै रही हो तुम जैसी। कोऊ सोचे गोरी कैसी। कि जो जोड़ा कहाँ से मिल गओ? मिल ही नहीं रहो। मिले हो तो। मिले? मिले। देखो, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा राजी? अब मियाँ बीबी भए नोई हैं, राजी ही नहीं। तो हम राजी हो गए, तुम और हो जाओ बस। अब काय हो जाएं, नहीं होने। नहीं होने सो वैसे ही बता दो कि हमारे पीछे नहीं फिरो। कि कोऊ सोचे गोरी कैसी, ज्यादा मन में ना उकताओ, तुम में मन ना भरे हमार। लेकिन सुनो। बोलो। कि हम तो आज उपत के कै रहे और नौ नौ ऑफर दे रहे। कि हम तो आज उपत के कै रहे और नौ नौ ऑफर दे रहे। आज उपत के कै रहे हैं? हम आज उपत के कै रहे हैं, ऐसो नहीं हो कि कल तुम फिरो पीछे। हम नहीं फिरें। नहीं फिरो। ए लोगों पे तो हम फिर ही रहे। कि हम तो आज उपत के कै रहे और नौ नौ ऑफर दे रहे। तो हमका कहना अपना ले रहे, हमका कहना अपना ले रहे, तुम में मन भर गओ हमार, धीरज धरे न भीतर बाओ, छेला हमसे। कै रही मन भर गओ, फुल भर गओ, और 100 में 100%। 100 में 100। देखिए, हम बता रहे हैं। सुनाओ। कि पहला हम खुद तनक विचारें। तनक। तनक दिमाग लगाएं कि है हम लायक बच्ची के नहीं। नहीं, सोचो विचारो। कि पहला हम खुद तनक विचारें, फिर बरमाला तो डारें, फिर बरमाला तो डारें। हम बिकट क्या उत्तम आए लाए। नहीं चाहत। लेकिन जांच परख जरूरी है। जरूरी है, जिंदगी को सवाल है। है कि नहीं? सही बात है। प्रेमी जकदम ना हम पारें, तातो तातो नहीं खाने। तुम तो बासो खाइयो। ठंडे आके खे, ठंडे आ। तो बासो ही खाओ। तातो खा तो चिक जात। बासो खाओ, फूंक मार के। माही तो कह रही, हम तो हप्पा खात बासो। कि प्रेमी जकदम ना हम पारें, ज्यादा मन में ना उकताओ, तुम में मन नहीं भरे हमार। गोरी भरी बुलात है काए, ज्यादा मन में ना उकताओ, तुम में मन ना भरे हमार। कि छेला तुमसे प्यार। सही करी।